और राव जी, कांई हुयो है? अरे। के त्रिलोकपुर माथे राजा प्रदीप सेन राज करता। करे। और प्रदीप सेन रे कांई के एकाएक पुत्र हो। लड़को। बीरो नाव कांई के प्रताप सेन राख दियो। रखोड़ो। अबे राव जी एकाएक होणे री वजह कांई के थोड़ो लाड प्यार में ज्यादा पड़्यो। ज्यादा हो। एन पछे राजकुमार हो जणे पछे किमी पूछो। हाँ, बात तो। जणा नैनो थको तो जकी हरकतां करतो नी। हाँ। बीं हिसाब ज्यूं ज्यूं वो मोटो हुयो नी। ज्यादा करे। जणा ईरी कांई के दुष्टता बढ़ती गई। आगे आगे। ओ है जको एक अय्यासी राजकुमार बणनो हारू है को। बण। अणनो है जको गुप्तचर हा नी बे राजा रा। हवे। बे जको कांई के राजा साहब ने सूचना देवता रेवता। भाई भाई। के राजा साहब, जको आपरो राजकुमार प्रताप सेन है। है। बे जको बहुत ही आवारा हैगा। हाँ। और आवारा हूँ ज्यादा हैगा बदचलन। बायन का। हाँ, बे जको एकदम बदचलन इत्ता हुया है। वाह। जको क्यों पूछो बातां। अरे। कोई री भी लड़की सुंदरता पसंद आ जावे। देखे तो। तो बे जको आपरे रंग महल में बीने बुलाय ले। वाह। और आपरी हवस री बीने शिकार बणावे। बणावे। और कई है जको लड़कियां ने बे खत्म भी कर दे। कर दे। जण अबे जको राजा ने बा राव जी चिंता लाग गई। ए, सोच। के भाई अणने तो आपणो बुढ़ापो है। आयोड़ो। एन अबे जको राज है जको आपणे सौंपणी तैयारी होयोड़ी। हाँ, लड़का है। हाँ, अबे जको जे अगर इने राजा बणाई दां, हाँ, वाह। तो है जको राज रो सत्यानाश कर दे। कर दे। तो अबे जको बे महाराज कांई के राव जी चिंता करे। भाई। के भाई ओ राज है जको आपां सौंपां तो ही सौंपां किने? किने? वो बताएगी। हाँ, आपणे है जको बेटो हुदरे कोनी। हाँ, क्या हुदरे एड़ो? और अबे है जको भगवान ने याद करे। भाई सांवरा ने। हे भगवान, आ है जको मने की भूल री सजा दी है। हाँ, एड़ी मुसीबत। अब ई टाइम राजा प्रदीप सेन है जको ई विषय रे मायने सोच में डूबोड़ा। वाह। और विचार विमर्श सोच फिकर करता। अरे। बी टाइम कांई के महल रे मायने एक नारी री चीख सुणाई दी। ओ आई। एकदम जोर आई चीख। वाह। जणा ए मन में राजा विचार करियो। बणायो। कि आ जको चीख है नी। हवे। जको है जको राजकुमार रे कमरा में आवे। हाँ, बठूं निकले। आपां ने खुद ने जार देखणो चाहिए। पतो पड़े। के भाई मामलो कांई है। वाह। अबे राजा प्रदीप सेन है जको जावे राजकुमार रे कक्ष रे कने। वाह। तो आगे गया तो दो पहरेदार भी कक्ष रे आगे ऊभा। पोरो दे। एन बाने देख न कियो, फटाफट दरवाजा खोलो। आडा। और मैं जको राजकुमार हूँ मिलणी चाहूँ। चावां। तो राजा रो हुक्म हो राव जी, कोई टाल भी नी सके। बिल्कुल। जण देख न कियो, जी महाराज, एन आप कहो तो राजकुमार ने माटी बुलाई लां। बुलाओ बारे। हाँ, जण देख न कियो, बारे बुलावणो काम कोनी, फटाफट आडो दरवाजा। दरवाजा खोल लो। आ दरवाजो खोलियो नी। अबे। बी टेम है जको राजकुमार एकदम दौड़ पिताजी रे हामी आयो। हाँ। हाँ, देख न बोलियो, बोलो पिता महाराज। ई टाइम में। और आप अगर हुक्म करता। अरे। तो मने बुलाय लेता, मैं आ जावतो। बठे ही। जण देख न कियो राजकुमार। अरे। अभी अभी मैं जको एक आवाज सुणी, कोई नारी री चीख। हाँ, चीख आई। हाँ, ई कारण मैं आयो हूँ। वाह। जणा देख कियो, नी पिताजी, अठे तो कीं कोनी। वाह। है कियो, अठे काणी चीख सुणी आप? बिल्कुल। जणा देख कियो, तो मैं है जको जार देखूं। पतो करां। अब वो राजा जी भी दो कदम आगे बढ़ाया। हाँ, धीरे धीरे। एन अड़नो वो राजकुमार मन में विचार करियो। बणायो। कि आज तो गजब हैगा है। अहे इन्याव। हाँ। वाह। जण देख कर जीवी राजा जाऊं लागा। आगे। अन वो राजकुमार है जो चुपचाप आडो फिर गो। भाई। जणा देख न कियो, राजा देख कर कियो, रे जाऊं दे मने। आगे। और देख न कियो, कीं कोनी पिताजी, क्यों कष्ट देखो? भाग में जाओ। पण वो राजा है जको मानियो कोनी। वाह। अबे राव जी जीवी भी कक्ष रे मायने अंदर जार देखे। वाह। तो एक लड़की री है जको लाश पड़ी है। भाई, भाई। और चारूं मेर है जको खून बिखरियोड़ो है। ए, ए, ए। जण ओ राजा देख कर बोलियो, राजकुमार, ओ सब काई है? आओ खेल। ओ है जको मैं आज काई दृश्य देख रियो हूँ। हाँ, ई टाइम में। हाँ, जण देख न कियो, ओ राजकुमार है नी। हाँ। ओ है जको जा, ओ राजा रे एकदम पग पकड़िया। हाँ, दोनों ही। अर देख न कियो, पिताजी, आ तो कोई षड्यंत्र ही। हम। आ कोई विदेशी पड़ोसी राजा री चाल ही। हाँ। और आ है जको मने मारने आई ही। हाँ, खुद ने। हाँ, जण मैं इने मार दीवी। जणा राजा देख न कियो, रे हत्यारा। दादा। एन चुप है जा, एक तो तू इरी हत्या करी है। हाँ, हाँ, और कहवे। भाई, अगर आ जासूस ही। बिल्कुल। और या कोई भी या हत्यारी ही। वाह। तो अगर आ रंगे हाथ पकड़ीज गई। वाह। तो काले जको इने दरबार में पेश करणी। बठे। जको पतो लगावता भई लारे इने कुण है, कांई है, और मैं जको मैं इने सजा देवता। देता। और आ कोई हत्यारी नी। अबे, अबे। आ है जको कांई के थारे जको जिस्म री जको प्यास नी, भूख। अबे। बिने तू मिटावण वास्ते ने लेर आयो। हाँ। और जी टेम थारी भूख मिटगी। वाह। और इरी है जको तू हत्या कर दीवी है। और है जको थारी गंदी जुबान हूँ। वाह। आज रे बाद में मैं थारो पिता नी। और थू मारो पुत्र है कोई नहीं। थू एक पुत्र नी, मारे एक माथा माथे कलंक है। लागे। और तू एक मारो दुश्मी है। बिल्कुल। मारे घर रे मायने एड़ो पुत्र जलमियो। हाँ, कई काम को। हाँ, के तो उग्रसेन जी रे घरे कंस जलमियो। भाई, भाई। और के मारे घरे तू एक पुत्र जलमियो। जलम लियो। हाँ, ये तो के ही रो। वाह। ए राजा है जको एकदम ताली बजाई है। वाह। ए देख कियो, कोई है? अरे, अरे। तो अगले ही पल जको दो सैनिक है जको मांय आई जाओ। अबे सैनिक मांय आया है। वाह। और राजा प्रदीप सेन देख न बोलिया है। अरे। कियो ई हत्यारा ने गिरफ्तार कर लो। करो फट। और इरो फैसलो है जको काले दरबार में वे। भाई सुणो जाई। अब ई टाइम ए जको नीचो माथो झुकाई लियो। भाई, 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 भाई। तो राजा देख न बोलियो के मैं थने आज्ञा दीवी। वाह। और थे है जको गर्दन क्यों झुकाई हो? हाँ, डर गई थाने। और थे लोग है जको मारी आज्ञा रो पालन नी करो। बिल्कुल। और खड़ा खड़ा मुंडा देखो। हाँ, मैं। बी टेम और राजकुमार देख न बोलियो, पिताजी। अरे। आपने नी लागे कि आप है जको अभी बूढ़ा हैगा? हाँ, अवस्था में। अब है जको आखिरी समय रे मायने क्यों ही जवानी दिखाओ? बिल्कुल, बिल्कुल। अब है जको आपरे जो कांई के मरणो टाइम आयो। आयोड़ो। एन पछे है जको बूढ़ा है मरो। वाह। थोड़ा कांई के दीसता नैण हालता गोडा जाओ नी। चोखो रही। अर मैं है जको थाणो पुत्र हूँ। वाह। ओ है जको शुभ कार्य मैं कर देवां। ए जको दो बंदा है नी। अबे। पहरेदार। अबे, अबे। आने है जको मैं दोरा घणा पाळिया हूँ। पाळिया। रोज है जको आने पीला पीला रुपया देऊँ। देऊँ, दाम टेकूँ। हाँ, दाम देऊँ आने। भाई। अरे मारा कोई पहरेदार नी है। हाँ। ए मारा खास दोस्त है। अबे तो कियो है। हवे। और राजा देख न कियो, हे भगवान, केड़ा दिन देख आया है? हाँ, मन्ने। और मैं जो केड़ा दिन देखन आज तक जीवतो हूँ। जीवतो हूँ मैं फिरूँ। जणो देख कर कियो, अबे दिन देखनो काम कोनी। हवे। और वैसे ही एक बूढ़ा आदमी हूँ कोई देश री बागडोर नी संभले। कोनी। और बागडोर संभालने वास्ते नयो राजा होणो जरूरी है। युवा। और अब तक है जको आप राजपाट संभलियो। बिल्कुल। अब नी तो आप ई दुनिया में संन्यास लियो। वाह। और नी कोई मने राज सौंपियो। अरे, अरे। तो नी है तो मैं है जको आप रेट मोक्ष कर देवां। अबे राव जी तो केयो रो। वाह। और बी सैनिक रे कनूं ले तलवार। कोई है। और बी राजा रे पेट रे मायने घाल दीवी है। अबे ओ पुत्र है जको आपरे पिता ने खत्म कर दियो। भाई, भाई बेटा। और आड़नूं बे दो जको सैनिक हा। हवे। ए आपरे हंसिया है, वही हंसियो, खुशी मनाया, गले मिलिया है। है आपस में। ए देख न कियो, राजा साहब, अबे कांई करां अगलो कदम? हाँ, उठावां। कियो पहला तो ई बुढ़ा री लाश ने, ई लड़की री लाश ने ठिकाणे लगाओ। लगाओ। और पछे जको बढ़िया रंगारंग कार्यक्रम वास्ते लड़कियां नृत्य वास्ते प्रस्तुत करो। अबे, अबे। और जो भी अपना विशेष सैनिक है, वाह। बाने जान कह दो कि भाई जको भी राजा साहब वास्ते बढ़िया लड़की लेर आई, अबे। जेड़ी सुंदरी लाओ, वाह। और बेड़ो है जको इनाम पाओ। पाओ, घोषणा करी है। हाँ, ओ है जको नयो राजा बणता ही घोषणा कर दी। भाई, भाई राजा। पहला तो लावता राव जी छाने छाने। सुरके। और अबे लावे आपरे चौड़े चौड़े। भाई, रस्तो खुल्लो है को। अबे आपरो त्रिलोकपुरी माथे राज करे। भाई। अबे जको राव जी बिनो कोई विरोध करियो कोनी। अबे, अबे। क्योंकि वो है जको बठा रो राजकुमार युवराज हो। हाँ। और सेना है जको बिरो हुक्म मानती ही। मान। अबे है जको आपरे लोग बीने जिंदाबाद कहवे। वाह। और राजा प्रताप सेन री जय जयकार बोल। और कोई है जको बंदो माथो ऊंचो नी करियो। वाह, नीचो राखे। हाँ, नीचो राख्यो भाई, आप पिताजी ने मारिया, खत्म करिया। हाँ, तो ही कोई नी कियो। अबे है जको इरो अत्याचार राव जी इतो बढ़गो। ए, हद सूं बाहर। जको पहला तो नगर नगर में हो। हो। अबे है जको गांव गवार ढाणी ढबाणी बठे पहुंच गयो। आगो आगे गियो। अबे है जको सैनिक है जको नगर में गांव में घूमे। वाह। और देख न कियो, दरोगा जी। हमें, हमें। बा देखो हामी कितनी सुंदर स्त्री है। हे। अगर आपां राजा साहब रे कने ले जा महाराज ने हूंपां। वाह। तो मने लागे राजा साहब ने बहुत पसंद आई। आवे। और है जको आपां ने बढ़िया ध्यान दे। देवे। और बढ़िया रकम आई। इनाम दे। हाँ, जण देख ने कियो ठीक है। वाह। और फटाफट इने लेर आओ। अरे राव साहब। और महाराज री रंगशाला रे मायने पहुंचाई देवां। अबे जको बी लड़की ने उठूं घोड़ा रे माथे उठाई है। भाई, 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 भाई। अबे आ लड़की चिल्लावे, रोवे, डाढे, बचाओ, बचाओ करे। छोड़े कुण? पण ओ जको राजा रा बे सैनिक हा। बा, कयोड़ो मानतो। अबे गांव रे मायने बे गिणिया चुणिया आदमी लाई काई करे। भाओ, धारे कुण? जणा देख ने कियो रे, ओ राजा नी है, ओ तो एक राक्षस है। राक्षस दूणी है। हाँ, राक्षस है तो वो मिनखां ने खावे या मारे। वाह। पण या बहन बेटी री इज्जत हूं नी खेले। खिलवाड़ करे। और ओ राजा है जको बहन बेटी री इज्जत हूं खिलवाड़ करे। कर रियो। तो आ है जको अबे किताक दिन सहन होवे। अबे राव जी, बी परजा रे मायने है नी। हाँ, दहशत फैल गई। बीरो इत्तो अत्याचार फैलियो है। वाह। लोग है जको काई त्राईमाम, त्राईमाम करण लागा। करने लागा। अबे ओ राजा है जको काई राव जी रोज आपरो शराब पीवतो। वाह, डेली को डेली। और बाई बीरी कमजोरी नशो पतो करनो। और रोज है जको बीने काई के नई लड़की चाहिए। चाहिए। और जो भी पहला लड़की आवती नी, हमें, हमें। बिने है जको राव जी खत्म कर देतो। भाई, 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 राजा। या इने काई के जेल में दे देतो। हो, हो, डाले। इतो बीरो काई के अत्याचार हो। बढ़गो। अबे है जको ए ज्यूं बे तोहफा लावता नी। बा। ज्यूं है जको आने आपरो खुश करतो। भाई, रुपया दे। वो राज्य रो जको धन है नी। बा लुटावे। ऊंधा हाथों ओ जको बाण सैनिकां माथे लुटावे। है, वाह। ताकि बिने ठा है कि परजा भले विरोध करो। बा कर बोकरी। सेना है जको आपणे हाथे रहे नी। हाँ, जण कीं नी बिगड़े। तो आपणो कोई कीं बिगाड़े कोई नहीं। अरे राव जी, करता करता एक दिन राजा देख कर बोलियो। बोल्या। के चालो है जको आज कीं शिकार इकार खेल आवां। बाहर जंगल में। और शाम रा बढ़िया आपणे महफिल पिल करां। बा। और बढ़िया रंगारंग कार्यक्रम चलावां। और बढ़िया है जको कोई लड़की पसंद वे ही। हवे। तो आज शाम रा जको उठार लेर आई जावां। और मैं है जको खुद म्हारी पसंद री उठार लेर आऊं। भाई, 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 भाई। अरे राव जी, ओ राजा प्रताप सेन जंगल रे मायने गयो है। है घूमने। और या घूमतो घूमतो बीने कोई शिकार हाथ लाग्यो कोनी। बा। और आगे गयो, एक किसान री झोंपड़ी ही। बण्योड़ी। एन देख ने कियो भाई आगे है जको बा झोंपड़ी नजर आवे है। बा। तो चालां बठे जको कीं चाय पाणी री व्यवस्था वे। बा मिल सके। हाँ, आपां है जको काफी थाका। बा काटा। अबे है जको बे दोई राव जी झोंपड़ी रे नजदीक गया है। ए, ओले, ओले। और बठे है जको झोंपड़ी रे मायने आवाज दीवी है। बा, हेलो पाड़ियो। और जिमी है जको बीरे मायने एक तो डोकरो डोकरी रेवता। रेवे मां। और एक डोकरा री बेटा री बहू। बा, बा रे। और एक पोतो। अबे। और बेटो हो जको कठी राव जी कोई बड़ी मजूरी करने बारे गयोड़ो। गयोड़ा। अबे है जको बे राव जी काई करियो है। अरे। जिमी है जको बी झोंपड़ी रे बारे गया है। बा। और आगे देखे तो बा है जको बेटा री बहू ही नी। अबे। बा राव जी एक बहुत ही अद्भुत सुंदरी ही। बा। ए जको इने देखी, ईरे माथे नजर पड़ी। पड़ी है राजा री। एन देख ने कियो लो महाराज। अरे। और मने लागे है कि आपरी मन री इंछा अठी पूरी हुई। ए, कांकड़ में ही। हाँ, शिकार तो कोई मिलियो कोनी। हाँ। पण आपरे है जको यूं मोटो तो भले काई शिकार हुई। मिले। और वैसे ही आपरी आदत है कि आप जी टाइम बारे निकलो। हाँ। तो पाछा है जको काई के खाली हाथ जाओ कोनी। लौटो कोनी। तो अबे है जको आपरे तो दोई हाथ रे मायने लाडू। लाडू है जीत्योड़ा। और आज तो बहुत ही बड़ो भरकम माल हाथ मिल गयो। तो बोलो महाराज, कीकर काई पसंद आई? हाँ, को। महाराज देख कर कियो रे, ई झोंपड़ी रे मायने इत्तो रूप। हाँ, मैं पड़ियो। और ओ तो मैं आज तक की सोची कोनी। देखी कोनी। के भाई जंगल रे मायने भी एड़ो मंगल है सके। ए, मिले। और इतनी अद्भुत खूबसूरत युवती। वाह। और ई भयानक जंगल रे मायने रेवे। और इने जो जंगल रे कांटा में रेवणो कठे काम है। वाह। आ फुलझड़ी तो म्हारे महल रे मायने शोभा देवे। बटोपे। और म्हारी रंगशाला में होनी चाहिए। वाह। तो चालो आपणे शुभ काम रे मायने देरी काणी मत करो। अबे जिमी है जको बे बीरे कन आया है। वाह राव साहब। अर आ देख कर बोले, आप कुण हो? वाह। जणा देख न कियो, सुंदरी, म्हां तो थारे प्रेम रा पारखी हां। हाँ, आया हां। अर ई हीरा री है जको पारख है जको जोरी कनी ज वे। मिले। अर तू ई गरीब झोंपड़ी रे मायने इतो दुख देखे। हाँ, ठहरी ओड़ी। थारे तो आगे चारों मेर 10-15 नौकर रहना चाहिए। हाँ, अगला रे। आ देख कर कियो, आपने तमीज कोनी। और बोल लो। अर आप है जको तमीज हूँ बात करो। बिल्कुल। जणा वो हाथे सेनापति हो नी। हाँ। वो देख न कियो, ए युवती। अब, अब। अर तू जाणे कोनी, ये त्रिलोकपुरी रा राजा है। राजा साहब। जणा देख न कियो, ये राजा नी वे सके। हाँ। ए तो कोई पापी, हत्यारा, दुष्ट प्रवृत्ति रा राक्षस है। हाँ, है विराट है। अर आने है जको बात करनी तमीज है कोई नहीं। जणा देख कर कियो, राजा देख कर बोलियो। अरे। के ई स्त्री ने नी सेनापति। अरे। इने है जको तू उठा ही ले। वाह। इणूं अबे बात करनो की मतलब है कोई नहीं। आ है तो इतनी सुंदर। वाह। पण इयां लागे कोई जण इंद्री परी है जो। जी हाँ। पण इने है जको थोड़ी की तमीज है कोनी। बोलनी। जणा देख न कियो, महाराज, तमीज तो महल में ले जाओ जणा अपने आप आ जाई। आवे। अन आ है जको हाल झोंपड़ी देखी है बापड़ी। बिल्कुल। इने काई ठा महलां रो सुख केड़ो है। केड़ो बणे। अब जी टेम ओ सेनापति जा और इने पकड़ी है। वाह। और बी टेम आ है जको इरे जोर है जो थप्पड़ मार दीवी है। जणो सेनापति देख कर कियो, तू म्हारे गाल माथे थप्पड़ मारियो नी। हाँ। ओ म्हारे गाल माथे नी, ओ थारे किस्मत माथे मारियो। मारियो। अबे है जको थारा हाथे मने जबरदस्ती करनी पड़ी। भाई ले जावां। आयो है जको जबरदस्ती भी ने सैनिकां ने कियो, देखो काई हो। हाँ, छोड़ो मत। अरे दुष्टां रा लखण है, ये इने प्रेम ले जावे जेड़ी है कोई नहीं। आए राव जी, चार पांच सैनिक आया है। भेळा होगा। और अणनु दो दो हाथ पकड़िया है। वाह। एक अबला नारी। वाह। चार पांच आदमी आगे काई करे? के बणावे? अबे यार राव जी घणी चिल्लाई है, दुष्टो छोड़ दो मने। हाँ। और आपरे ससुरो जी ने हेलो मारियो है। मारे घणो ही। भाई जको वे जके ने बुलावे। तो जो करे के? बे घरे मायने बूढ़ा बूढ़ी हा। वाह। ए देख न कियो, मने बचाओ, मने बचाओ। भाई, भाई कहो। जणा सासू ससुरो और वो पोतो ही है, बिनो बेटो नी। वाह। भाई है जको राव जी दौड़िया। लारे। लारे दौड़िया आयो री बिने पकड़ी है। हमा। जणा देख कर कियो, ए सब काई करो भाई? हाँ, करो के हो? जणा देख कर कियो, पिताजी ओ मने ले जावे। वाह। जणा देख कर कियो, भाई म्हारी बेटा री बहू ने कठे ले जाओ? हाँ, था पकड़। अर म्हारे जीवता जीव मैं कठे ले जाऊं तो कोई नहीं। अर मैं जको थने छोड़ूं कोई नहीं। अर बिने राजा ने भलो बुरो कियो। वाह। दुष्ट पापी हत्यारा कुत्ता। वाह। ए राजा देख कर कियो है। भाई, भाई, भाई। सैनिकां ने देख कर कियो, देखो काई हो। हमें, हमें। ए जको गुस्ताख करियो नी। अरे। ए जको इने बूढ़ा बूढ़िया दोयां ने मार देवो। अबे राव जी केवता जेज लागी है। हाँ। और बी टेम आने मारता जेज लागी है। जणा केवे नी राव जी, जको लोभी भोगी वे नी। हाँ। बिने कोई है जको पाप नजर आवे कोई नहीं। अबे बूढ़ो है जको राव जी गाय लियोड़ो। हाँ। ए देख न कियो रे दुष्ट इंसान। वाह। अर तू राजा हो रो। हाँ। और थारी प्रजा रे माथे इतो जुल्म करे। करे है। तो मैं तो है जको अबे छोटो आदमी हूँ। हाँ, घर को। हाँ, अन मैं तो भगवान ने भोळो हूँ। वाह। ईश्वर है जको थने थारी केरी सजा जरूर दे। मिलेला। जणो राजा हंसियो डग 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 डग। वाह, खिलियो। हाँ, कि ईश्वर तो मने सजा जे दे बी टेम दे, जी टेम दे। हाँ, देवो कई। हाँ, दे बी टेम देखी जाई। वाह। पहला थू तो है जो थारी सजा भुगत ले। भाई। एन मौत रो इंतजार कर अबे। हमें, हमें। और बैठो है जो पड़ियो पड़ियो तड़प। वाह। आ यार नु बा जको बीरी बेटा री बहू ही। अरे, अरे। बा वन देवी राव जी रोवे, घणी चिल्लावे। आ, करे उपाय के? यो हऊ और ने मार दिया, बीरे बेटा ने मार दियो, नैनो पुत्र हो। ओ। बी सोनू ने वो राजा खत्म कर दियो। अबे है जको राव जी, ओ राजा देख न कियो हालो फटाफट। हाँ, जल्दी करो। अबे है जको बे जंगल रे माय नु जावे है। हम्मे। और आ है जको राव जी चिल्लावे है, बचाओ, कोई है तो मने बचाओ। हाँ, केवे। और दुष्ट राजा है जको मने ले जावे है। अरे। और मारो धर्मशील है जको भ्रष्ट कर देई। जणा आगे जको आगे कोई बूढ़ा सन्यासी बाबा मिलिया। हे, हे, वाह राव सा। बाणो ही राव जी काई का आश्रम भी जंगल रे माय नी हो। वणियोड़ो। जणा बाणे जको की जाण पहचान ही। वणियोड़ी। एन वो है जको एकदम आण आडो फिरियो है। हाँ। एन देख न कियो रुको ही जाओ। ठहरो। और इनी लड़की ने ही ले जाओ। अब। जणा देख न आ लड़की बोली, बाबा मने बचाओ। बचाई लो। ए जको मारे ससुर ससुरा ने मार दिया। हाँ, मारना आया लारे। अर मारे पुत्र ने खत्म कर दियो है। जणा देख कर कियो भाई रुक जाओ। ठहरो। अर इने जको छोड़ दो। हाँ। अर इरे मायने थाणी भलाई है। भलाई है। है। जणा देख कर कियो रे, ए बूढ़ा भिखारी। हाँ, बीच में। आ थारी आ औकात। बोलणी। हाँ, जको तू म्हारो रास्तो रोके। रोकणिया। और थने ठा कोनी के तू किणो रास्तो रोक रियो। रोक रियो है, वो पतो कोनी। हाँ, जकरो तू रास्तो रोक रियो है नी। हमें। बो त्रिलोकपुरी रो मैं राजा प्रताप सेन हूँ। हाँ, ई नाम रो। जणा है महात्मा जी देखन बोलिया रे। अरे। अरे मूर्ख। हमें। मैं है जको थारो रास्तो नी रोक्यो। हाँ। और मैं रोकणा वाळो कुण हूँ? हाँ, कुण हूँ अठे? थारो रस्तो थारा कुकर्म है जको रोक्यो। रोके है। और अबे है जको थारे कने मतलब समय है। हाँ, रुक जा। हाँ, अभी चेत जा। हाँ, वाह। हाँ, क्या नी, चेत मानखा चेत, जमानो चेतण रो आयो। आयो है। हाँ, अगर तू अबार नी चेती नी, बिल्कुल। तो ओ जिंदगी है जको तने दोबारा मौको नी दे। नी मिलेला। जणा देख कर कियो है। हवे, हवे। कि अबार थारे कने समय है। बाहर आवसो। और अगर है जको तू ई अबला नारी रे पैरां रे मायने गिरू रो। हाँ। अगर तू इणूं माफी मांग ले। मांगो। इरे मायने थारी भलाई है। म्हारो तो सही है। और थारो कल्याण है। जासी। राजा देख कर कियो रे देख, बूढ़ा भिखारी रा हिया फूटा है। हे, बीच में। ओ है जको मने आ शिक्षा देवे। देवे, उबो, उबो। हाँ, देख न कियो हट जा म्हारे रास्ता हूँ। हाँ, गोरे। हाँ, नहीं तो थारी गर्दन काट देवां। जी टाइम ए महात्मा जी बोलिया है। बोले। कि जद तक मैं रास्ता हूँ दूर नी हटूं। अबे। जद तक तू है जको ई अभागण ने नी छोड़। छोड़े जिते। जणा देख कर कियो इने तो मैं कोई आज छोड़ूं न कोई काल छोड़ूं। काल। और मने लागे है के थारी जको मौत है नी। हाँ, घोड़े चढ़ी आयगी। अर बा है जको आज आई गी है। जणा है जको एकदम बी महात्मा रे राजा घोड़ो दौड़ायो है। हाँ। और देख न कियो कणागलो है जको चूं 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 करे है। तड़फड़ाहट करे। एकदम जाई रो और महात्मा रे ठोकी लात री। वाह। लात री ठोकता ही बे बूढ़ा सन्यासी हा। हमें, हमें। एकदम है जको नीचा गिर गया हा। अबे आणो शरीर है जको राव जी इत्तो मतलब कमजोर हो। हो। जको आणो काई के पाछो उठीजियो कोनी। बैठो नी आईजियो। आण मायने काई के बा ताकत ही कोनी। वाह बूढ़ा। है राजा देख कर कियो देख कि बूढ़िया रे हिया फूटे। हाँ, हालत ये खराब है। हाँ, हालणी तो हरदा ही कोनी। बातां करे एड़ी। और हाडका तो हरिकथन करे। वाह। और शरीर में इन दम नी। हाँ, अबे, अबे। और दो टिपरे मांय खून कोनी। हाँ। और चालियो है जको प्रताप सेन ने रोकने। रोकने। एन देख न कियो, हे भगवान, ओ थारो केड़ो न्याय है? न्याय। महात्मा जी मन में विचार करियो। बणायो। अर मैं तो चाहूँ तो इन अबार ही समाप्त कर दूं। कर दां। पण म्हारे है जको काई के बा शक्ति री कोनी। री कोनी आगली। हाँ, अबे है जको घणी मन करियो। बा। पण राव जी मन नूं कीं वे को। हेवे के। जणा है जणा देख न कियो म्हां में ताकत तो कोनी। अबे, अबे। अर मैं है जको जा, थने है जको एक श्राप देऊं। देता। अर मूर्ख राजा। वाह। आज तू है जको म्हारे शरीर माथे देख हंसियो। हाँ। और जको म्हारी छाती रे मायने तू लात मारी है। मारी है। लेकिन तू याद रख। बार राखजे। एक दिन म्हारे शरीर री ए हड्डियां थारे काम। थारे सर्वनाश रो कारण बणी। हाँ, वाह। और थारी है जको मृत्यु हुई। होवेला। अब ई टाइम इतो कियो है। भाई, भाई, भाई। और राजा प्रताप सेन है जको आपरे म्यान हूँ तलवार निकाली है। बारे। एन देख न कियो ई बदतमीज भिखारी ने अभी सबक सिखावां। हाँ, पूरो, पूरो। और नी है तो इने है जको खत्म कर देवां। अब ई टाइम और राजा ले तलवार। वाह। एन देख न कियो ले मैं जको तने अभी खत्म कर दूं। हाँ, जोड़ां हड्डियां। अब ई टाइम जी टाइम राजा ई तलवार गर्दन कने मारने लेगो है। वाह। बी टाइम कोई जादूगर युगाड़ा हो। वाह। बो बठे आई गयो। बो आन देख न कियो रुको महाराज एकदम। ठहरो। हाँ, थोड़ा रुको। अबे। अब ई टाइम देख न कियो बोलो तू। हाँ, बीच में। कियो मैं जादूगर युगाड़ा हूँ। युगाड़ा। ओ, थाणो नाव तो घणो ही सुणियो। हाय। ओ, जादूगर युगाड़ा को जको थे ही हो के? आप हो। कियो हाँ, मैं ही हूँ। वाह। जणा देख न कियो महाराज आप काई करता हो? हाँ। जणा देख न कियो मैं ई भिखारी री अकल ठिकाणे लगावती। है जणी। जणा देख न कियो महाराज, जकने आप तुच्छ भिखारी समझ रिया हो नी। हाँ, हाँ। ए एक बहुत ही पहुंचोड़ा सिद्ध पुरुष है। है महाराज। ए आणी जकी जबान रे मांयनूं जको वचन निकलगो नी। है पार है। वो आज तक खाली गयो कोई नहीं। राजा देख कर कियो रे तू काई केवणी चावे रे युगाड़ा? हाँ तो कह। जणा देखर कियो, महाराज, मैं तो खाली इतो हीज कहूँ आपने। कि ओ थाने कांई कियो कि म्हारी हड्डियों आपरी मौत है। हाँ। थाने जको मौत रो कारण बणी नी। बणेला। तो इयां समझ लो कि ईरी जको हड्डियां है नी। बा। बा ईज आपने मारी। खत्म करेला। बाकी आप काणो मरो कोई नहीं। और अगर आप चाहो नी, हवे। तो मैं जको थाने अमर बणा सकूं। बा। महाराज मन में विचार करियो। अरे, अरे। कि ओ बळे भाई तू अमर कीकर बणाई? हाँ, तो के? जणा देखर कियो, म्हारे कने एक उपाय है। उपाय घणी। कियो फटाफट बता भाई, उपाय लारे क्यों राख? हाँ, हाँ, मत राख लारे। कियो उपाय ओ ही है कि ई सिद्ध पुरुष रो वचन जावे कोनी खाली। खाली। ओ थाने कांई कियो कि म्हारी हड्डियों थानी मौत है। मौत है पक्की। तो थे एक काम करो। बा। इने मार उरो। भाई। और ईरी जको हड्डियां है नी। हाँ। बिने जळान राख बणान भस्म कर दो। हे, पीस दो। हवा रे मायने उड़ाई दो। बा। तो नी तो ईरी कोई हड्डियां रेवे। रेवे ही कोनी। अर नी कोई आप मरो। अबे बात आप इने सुणी है। भाई। और अणनु महात्मा जी मुस्कुराया है। बा। ए देखन कियो, दोई केड़ा मूर्ख है। हे। जको दोनों ही मिल उरा। और विधि रे विधान ने बदलण री कोशिश करे। करे है। अब ईरी मौत है जको भगवान म्हारी हड्डियों में लिखियोड़ी है। है जकी है। हाँ, तो ए कांई बचे कोई नहीं। बी टेम देखन राजा हुक्म दियो, रे सेनापति। बा। और फटाफट ई बूढ़ा भिखारी ने बंदी बणाई लो। बणाओ। और ले जान देवो जेल में। बा। काले दिन होगी बी टाइम इने मार मूर उरो। खत्म करा। और चिता माथे लिटान पूरी राख बणाई देवा। अबे महाराज राजा री आज्ञा भी है। भाई, भाई, पालन। और गुरुदेव ने पकड़ उरा महाराज ने। वाह। और बी वन कन्या रे हाथे बीने रवाने कर दिया। और हाथे ले लियो बी जादूगर युगाड़ा ने। आगे। हाँ, थू ही लारे क्यों रे भाई, हाथे हाल। हाँ, उपाय बता। हाँ, थू है जको उपाय बतावे, थारी चोखी सेवा करां। हे, हे, मौज, मौज। चोखा लाडू जलेबी तने जिमावां। भाई, भाई, तुड़तुड़िया। हाँ, तुड़तुड़िया, भुजभुजिया, आंट की जलेबी। हे, हे, खाजे कूद कूद। हाँ, मूंग मिश्री का हेरा। भाई, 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 भाई। अरे राव जी, ये तो आपरे राजमहल में पहुंच गया है। हमें, हमें। और अणनु है जको वो किसान घरे आयो। वाह। आगे देखे तो माँ, बाप, बेटो सब मरियोड़ा पड़्या। मरगा। अबे ओ रोवण लागो, हे भगवान, ओ कांई हुयो है? के यो। और म्हारा बेटा, पिताजी सब खत्म होगा। खत्म होगा है। अबे ओ है जो माँ रे कने जान रोयो, कने बेटा ने ऊंचान रोयो। बा। जेवी पिताजी ने ऊंचान रोयो, एकदम आगे देखे। अरे। और पिताजी री सांसां जको अटक्योड़ी ही। हे, थोड़ी। अन पिताजी गड़गड़ावता बोलिया। बोलिया। अर बेटा धर्मवीर तू आई गयो। और देखन कियो, पिताजी, आ हालत आपरी कुण करी है? हाँ, इण टाइम। जणा देखन कियो, बेटा थने कांई कहूँ? केवे जेड़ी नी। अर म्हाने माफ कर दे, थारी पत्नी ने मैं बचा नी सक्या। हाँ। अर राजा जको प्रताप सेन है। बा। बो है जो उठा राजमहल में ले गयो है। अर बी माथे कुदृष्टि डाली। अबे। और गंदी नीत ऊं बीने लेगो है। लेगो है। तो म्हाणो तो सोच मत कर। हमें। अर तू है जको चाहे कुछ भी है जावे। अरे। और म्हारी पुत्र वधू ने तू बचा ले। बचा छुड़ा। हाँ, बीरी इज्जत री तू रक्षा कर। कर दे। क्योंकि आपणे गरीबां रे जान नूं प्यारी आपणे आपणी इज्जत है। इज्जत प्यारी है। हाँ, जान जावे पण इज्जत नहीं जाणी चाहिए। बिल्कुल राव साहब। अबे आ घर री जको इज्जत है। हाँ, जकी इज्जत है। अब बेटा थारे हाथ में है। बिल्कुल। और मने वचन दे। हाँ, तो मरूं। हाँ, तो मैं मरूं। वाह। और म्हारी मौत रो बदलो जरूर लेजे। लेजे। क्योंकि म्हारे पोता ने वो मार गियो। मार दिया। और म्हारी घर री इज्जत माथे वो राजा हाथ डालियो। डालियो है। आयो धर्मवीर है जको राव जी पिता ने वचन दियो, पिता ने गोद में लिया। वाह। अर इतो कह उरो। हमें। ए पिताजी तो घांटी ढेर दीवी है। आयो राजा है जको आपरी राज्य रे मायने पहुंच्यो है। वाह। और आध घंटो विश्राम कर उरो। भाई, भाई। अन देखन कियो, बी स्त्री ने है जको म्हारे सामी प्रस्तुत करो। करो। अबे बी स्त्री ने लेर आया है। भाई, भाई। अणनु धर्मवीर राव जी को जाणे तूफान आवे ज्यों आयो है। है, हड़बड़ाहट करतो। और शरीर रे मायने बलशाली घणो ही हो। भाई, भाई, धर्मवीर। अबे जिमी वे राजा रा सैनिक आया है। वाह। एरो जको मारकूट करी है। करे। जियां गाजर मूली काटे नी। जियां। जियां आणा पैंकड़ बोलावण हरू कर दिया है। अबे यां मारता मारता ठेठ बुट राजा रे महल रे नीचे पहुंच उगा। अर ऊपर राजा है जको जीमी जाय रो। मम्मा। और बीरी धर्मवीर री पत्नी ने कियो। बा। के तू है जको म्हारे महल री शोभा बढ़ा। बा। और म्हारे है जको अठे महल रे मायने रे। हाँ, थोड़ी रंगरेलियां कर। हाँ, थने है जको मैं राणी बणान राखूं। बा। और तू है जको म्हारी सेजां रो सिणगार। सिणगार। आ देखन कियो रे दुष्ट पापी। हरामी। मर जाऊं पण मैं थारी सेज चढ़ूं कोई नहीं। अब वो राजा है जको जीमी बी स्त्री रे कने लपकियो बीने पकड़ने वास्ते। बा। जीमी है जको बा धेंक बठूं कूद गी है। बा कियो मर जाऊं पण मैं म्हारी इज्जत लुटण दूं कोई नहीं। अबे राव जी बा मेल री झरोखा माथूं कूदी। दबिंदा हो। और अड़न वो धर्मवीर रो जो घोड़ो आयो नी। हाँ। वो है जको एकदम बीरे कने आन पड़गी। बा। अब पड़ता ही है जको बीरो खून आई गयो। जणा आदमी काई के एकलो वे तो लड़नो होरो। होरो, होरो। और आगे कने अगर हाथे स्त्री वे नी। हाँ, तो दोरो हो जा। आदमी काई के कमजोर पड़ जा। पड़ जा, बी कारणूं। अड़ने तो पिता माता खत्म होयोड़ा, पुत्र खत्म होयोड़ो। छोड़ आया लारे। और अड़ने स्त्री है, आई जको एकदम आगे आन पड़गी। बा, घोड़ा रे आगे। ओ धर्मवीर है जको जीमी नीचो उतरू रो। बा। और आपरी स्त्री रो सर लेन कियो, तू ओ काई करियो? हाँ। जणा देख कर कियो, पतिदेव म्हारी इज्जत ही जको दाव माथे ही। हाँ, इज्जत रो सवाल। और इज्जत बचावणे चक्कर में मैं ऊपरूं पड़ गी। और देख कर बोलियो, मैं तने बचावणे आयो आयो जिते तू ओ काम कर लियो। जिते राजा है जको ऊपरूं देखियो। बा। और वो धर्मवीर आपरी पत्नी ने गोद में लियोड़ो। भाई, भाई। और सैनिकां ने कियो, देखो काई हो। हाँ। गिरफ्तार कर जेल में टेक दो। टेको। अब बी टाइम काई की धर्मवीर कने कोई हथियार ही हो कोनी। हो कोनी। और बी टाइम काई की नी मनोदशा ही नी। हाँ। बा राव जी एक दयनीय स्थिति में हो। आयगी। हाँ, बी टाइम है जको काई के ईरो दिमाग और सब काम करनो बंद कर दो। चेंज होगो। हाँ, जी टाइम है जको इने पकड़ रो। बा। और राव जी ने जेल में दे दियो। अबे सुबह है जको महात्मा जी रे मौत रो इंतजार करे। बा। अड़न यो है जको जेल रे मायने हो। बा। जणा ए महात्मा जी ने ओ देख कर मन में विचार करियो। बणायो। जणा महात्मा जी है जको काई के आपरे अंतरात्मा एक आपरो कोई चेलो। बा। वो है जको बठे आश्रम हो बी गांव में। भाई, भाई। बीरे सपना रे मायने गया। बा। आपां कां नी भई रात म्हारे सपना रे मायने माता जी आया, पिताजी आया, भेरू जी आया। बिल्कुल राव साहब। ए सपना में जार कियो भाई, एड़ी बात हैगी है। हाँ, घटना घटेला। और थारे कने सुबह एक धर्मवीर नाव रो व्यक्ति आवेला। बिल्कुल। बिने है जको इयां केजे। अरे। के काले है जको मैं म्हारा प्राण त्यागूंला। हमें, हमें। बी टाइम राजा है जको म्हारी लाश ने सैनिकां ने सौंप। बा। और जलावेला। भाई। तो जलणो पहला है जको म्हारी लाश ने ले थारे कने पहुंचाई दे। पहुंचा, पुगाणी है। और तू है जको पछे मंत्रा रे जोर हूं म्हारे जको हडकियां नी। हाँ। बीरो है जको एक धनुष बणाई दे। बणाओ। धनुष बाण बणा। अबे, अबे। और बिने दे देजो। और जको आ म्हारी रुद्राक्ष माला है नी। बा फेरियोड़ी। हाँ, जको म्हारी थने दियोड़ी है। बा। बा बिने पेराई देजे। और धूणा री दे देजे भभूति गुरु गोरखनाथ री। हे राख। हाँ, राख दे देजे। भाई, भाई गोरखनाथ जी। हाँ, बिने केजे जठे भी अबकी पड़े नी। अबे। बठे गुरु गोरखनाथ रो नाव ले। लेजो। अर बा राख है जको नेक देजो। जको थारे तक कोई पहुंचे कोई नहीं। अर नी कोई जादू मिले, नी कोई टोणा मिले। की नी मिले। ए जे मिली नी। हे भस्म। तो असर वे कोई नहीं। अरे राव जी, ओ है जको धर्मवीर मन में विचार करियो। बणायो। और एक खूणा रे मायने बैठो बैठो सोचण लागो। भाई, भाई, भाई। अड़न वे दो सिपाही पहरेदार हा नी। हाँ। वे देख कर कियो रे, खाली खाली कियां लागे पिंजरो? हाँ, है ज्यूं। ए बेटो कड़ने गयो, दिखी कोनी। हाँ। ए देख कर कियो रे, कठी खूणा में पड़ियो वेला, नींद आई गेला। उतर ऊंधो। अब एटी मोटी देखियो तो बा जाली झरोको छोटो। हे। अब राव जी ने नजर आयो कोनी। अबे। बे जको ताळो खोल र जीमी मांय बड़िया। अम्मा। ओ कूदरान ठोकी एक मुक्का री। बा। वो धर्मेंद्र वालो मुक्को पड़तो नी 5 किला वालो। जी हाँ। अभी धर्मवीर रो एक मुक्को पड़ियो 7 किला रो। भाई। और एकदम सैनिक मूर्छित हुयो है। और बीरे कनूं ले भालो। अबे। पाड़ ऊभो जको सैनिक रे घाल दियो। ए राव जी बठूं नाठो। हाँ, दड़बड़, दड़बड़। और नावतो नावतो सीधो गयो बी आश्रम में। भाई, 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 भाई। क्यों जोग संजोग वो लिख्योड़ो। हमें। आगे है जको वो मूला महाराज रो चेलो बैठो ही हो। अबे। ओ देखन कियो, आओ धर्मवीर, आओ धर्मवीर। आओ, आओ। ओ देखन कियो, मावजी, बावजी, थे म्हारो नाव जाणो। जाणो हो। ए देखन कियो, म्हां तो सन्यासी हां। हवे। सब मैं जाणूं, अब देख शॉर्टकट बताऊं, म्हारे कने तो टाइम कोनी। टाइम नहीं। अर तू है जको थारी माँ बाप, पुत्र और स्त्री रो बदलो लेवणी चावे। बिल्कुल। और राजा प्रताप सेन ने मारणी चावे। हाँ। तो बैठ, मैं थारी हेल्प करूं। करां सहायता। आए अणनू राजा प्रताप सेन ने पतो चालियो के धर्मवीर भागो है। भाग्यो खेत ऊं। आए सेना ने कियो, जाओ चौपो चौपो छान मारो। हंबाळो। और वो कठी जावणो नी चाहिए। भाई होदो। अबे सेना घणी होदे पण मिलियो कोई नहीं। अणनू वो युगाड़ो जादूगर देखन कियो, बिने पूछ्यो, थू की जादू विद्या जाणे है की? हाँ, ई बैठो। और देखन कियो, एक जो पात्र में मंगाओ पाणी। बाबे। अब एक बढ़िया पाणी मंगायो है। ए, परात में। अब बीरे मायने जादू टूणा मंत्र बायो रा। भाई। एन आगे देखे तो वो धर्मवीर बावजी रा आश्रम में पड़ियो है। भाई, भाई। अर बा जको गुरुदेव री बॉडी है नी। अबे। बा भी गुरुदेव रे जको चेला है नी। बटे। बटे रखियोड़ी है। बा। अर बे ध्यान मगन हुयोड़ा। जणो यगाड़ो जादूगर देखन कियो, महाराज गजब रा घर हैगा। इन्या उगा है। अर फटाफट है जको आश्रम में पहुंचो। फट। जद तक कोई रो कोई हथियार नी बणावे। अरे। बिऊं पहला बुठे नी पहुंचे नी। ए, मौत आएगी। हाँ, तो थाणी मौत आई गई है। जणा देख कर कियो आश्रम ई थाली में दिखे है। हाँ। पण है कठे, आ झोंपड़ी म्हाने ठा है कोई नहीं। ओ जादूगर युगाड़ो कियो, चालो म्हारे सागे। हाँ, उत्तर दिशा रे मायने फलाणी पहाड़ी कने है। हे, बठे है। जणे कियो इनी हाथे ले लो। देव सागे। अब कह नी राव जी, याळिया री मौत आवे जणे गांव में ना आवे। बाजे। अब युगाड़ा री मौत भेळी आई गी है। आपां थोड़ी कहानी बिचे भूलगा। बिल्कुल। ओ जी टाइम पाछी बुठू जाय रो। अबे। गुरु रे आश्रम में। वाह। और बा माळा और विभूत ले रह्यो। भाई, भाई। और अड़ने जो राजा कहीं कि इने गुरु ने बा मौत री सजा दे दी। दे दी। और बा लाश जो चिता रे मायने कहीं कि जलाई दी। जलाई है। तो जी टाइम बा आग लगाई नी। वाह। बी टाइम वो आयो जो आपरी गुरुदेव ने लाश ने ले रो। वाह। और पाछो बुठू नाई गयो। जी टाइम आ सेना है जो पीछो करियो। लारे दौड़ी। ओ कहीं के बा विभूत नेक दी नी। हाँ, गोरखनाथ जी री। हाँ, जण बे है जको कहीं पथ भ्रष्ट हैगा। हे, बटे बटे। बे है जको दिशाहीन हैगा, बे कोई ने अड़ने जाओ तो दिखे, कोई ने अड़ने जाओ तो दिखे। हे, दिशा भूलगा। और बा गला रे मायने रुद्राक्ष री माला पेरियोड़ी नी। हाँ। जणा वो युगाड़ो जो जादूगर है नी। वाह। बीरी बी टाइम जादू री विद्या रो असर हियो कोनी। हाँ, बी पर। जणो राजा कियो के वो गियो कठे है। हाँ, वाह। जणो पाणी रे मायने देखियो नी। पात्र में। हाँ, जण बा गुरु री डेड बॉडी लिगोड़ी बी चेला रे कने। हे, बठे दिखे। हाँ, बी टाइम आपां तो जेल में गयो ना, आपां सीधो गुरु री बताई दी। अबे, अबे, राव भूलो जा। हाँ। वाह। जण देख रो राजा कियो, जण चालो करो सेना तैयार। तैयार। ओ बड़े भारी विशाल सेना राव जी तैयार करी। तैयार कराई है। जिते तो वो चेलो नी। हमें। बीरो है जको हड्डिया रा बणा गुरुजी री एक बजर बणायो। भाई। बीरो है जको एक बजर रो धनुष बणा। भाई, भाई, भाई। और पांच दिया बिने अबोध बाण। बाण। एन कियो ये पांच अबोध बाण है। कम नी है। और जद तक आ माळा रुद्राक्षी गुरुदेव री पेरियोड़ी रही नी। ए, मौज, मौज। जद तक है जको कोई थारा हामी आवे कोनी। आवे कोनी। अर ओ है जको गुरु गोरखनाथ जी रो धूणो है। है। अर ई धूणा री करामात है सब। हाँ, कम नी है। ए गुरुदेव महाराज जको आगा रहेगा, जे गुरु गोरखनाथ जी धूणा माथे रहवे नी। हमें। तो भी राजा रो अठे की डाव लागतो कोई नहीं। अठे जद तक तू ऊभो रही नी। वाह। जद तक थारे माथे कोई अस्त्र शस्त्र आवे कोनी। वाह, पुगी कोनी। हाँ, ई धूण मायने आश्रम में। धूणी रो करामात। हाँ, धूणी रो करामात। वाह। अबे राव जी, राजा सेना लेर आयो है। भाई, भाई, छठी करी है। अबे राव जी बाण चलावे। वाह। एक बाण आ कोई हजारों बाण बणे। हे, हे, हे। अर लारे देखे तो बे पांच रा पांच बाण ही रेवे। रेवे। भले बाण एक ही भले कम हियो कोई नहीं। ए नी राजा ने खत्म करियो। वाह। अर उप सेनापति होनी मंत्री बे नी। वाह। बे जको राव जी एकदम सफेद झंडो दिखाई दियो। अरे, हार बताई है। हाँ, के भाई म्हाणी हार स्वीकार हैगी। होगी है। अर म्हां है जको आत्मसमर्पण करां। हाँ, निर्दोषी हाँ। भले वो बाण चलावण लागो बी टाइम बे गुरु हा नी चेला। हाँ। बे देखन कियो वत्स रुक जा बे। वाह। सफेद झंडा रो प्रतीक है। बिल्कुल। शांति रो। वाह। ए अबे है जको शांति चावे। बा हगळई। ए राजा हो जको जको पाप री जड़ ही नी। हाँ, हाँ, खत्म होगी। बा खत्म है। गिवी। अबे है जको ले जाय रो। बा। ए ई धर्मवीर ने राजा बणाई दियो। भाई, भाई राव सा। ओ तो एक किसान रो बेटो हो। लड़को। ओ है जको पछे राव जी घणो ही प्रजा ने सुख दियो। दियो है। और कोई ने भी दुख दियो कोई नहीं। और जद तक राज करियो। बा। जद तक है जको भी गुरु रे आश्रम में रोज आवतो। जावतो। और गुरु गोरखनाथ री भभूतां री, धूणा री भभूत ले जावतो। बा। और आपरे रोज जको तिलक लगाता। और आपरे रिया किया ठाट करिया है।